प्रेरितन जा कम अध्याय 23। पौलुस महासभा जी तरफ़ हिकु टिक थी करे ॾिसण लॻो ऐं उन्हनि खे ईअं चयईं, हे भाउरो, मां अॼु ताईं परमेश्वर जे साम्हूं बिल्कुलु सचे विवेक सां पंहिंजो जीवन बितायो आहे। इन ते हननया महायाजक पौलुस जे पासे में बीठल माण्हुनि खे इहो हुकुम ॾिनई कि उहे पौलुस जे मुंहं ते लाफ़ो हणनि। इन ते पौलुस महायाजक खे चयईं, हे कपटी, परमेश्वर तोखे मारींदे। तूं मूसा जी व्यवस्था जे मुताबिक़ मुंहिंजो न्याय करण वेठो आहीं ऐं व्यवस्था जे ख़िलाफ़ वञी करे मूंखे मारण जो हुकुम थो ॾीं। इन ते पौलुस जे पासे में बीठल माण्हू पौलुस खे ईअं चवण लॻा, छा तोखे परमेश्वर जे महायाजक जी बेइज़ती करण खां डपु नथो लॻे? पौलुस उन्हनि खे ईअं चयईं, हे भाउरो, मूंखे इन ॻाल्हि जी ख़बर न हुई कि इहो महायाजक आहे, छोकी पवित्र शास्त्र में ईअं लिखियलु आहे कि पंहिंजी प्रजा जे सरदार जी बेइज़ती न कर। पोइ जॾहिं पौलुस खे इहा ख़बर पई कि इते मौजूदु माण्हुनि मां हिकु दल सदूकिन जो ऐं ॿियो दल फरीसिन जो आहे, त पोइ सभा जे विच में उहो वॾे आवाज़ सां ईअं चवण लॻो, हे भाउरो, मां फरीसी आहियां ऐं फरीसिन जे वंश जो आहियां ऐं मुंहिंजो मुक़दमो इन करे थी रहियो आहे छोकी मुंहिंजी आशा इहा आहे कि मौत मां जी उथणु आहे। जॾहिं उन इहो चयईं त फरीसिन ऐं सदूकिन जे विच में ॾाढी बहस छिड़जी वई ऐं इन जे करे सभा ॿिनि हिसनि में विरहाइजी वई, छोकी सदूकिन जो मञणु इहो हो कि न त मौत मां जी उथणु आहे, न ई स्वर्गदूत आहिनि ऐं न ई कोई आत्माऊं हूंदियूं आहिनि, पर फरीसी इन ॻाल्हियुनि खे मञींदा हुआ। सो जॾहिं उते ॾाढो हंगामो वधी वियो त कुझु धर्मशास्त्री जेके फरीसिन जे दल जा हुआ उथी खड़ा थिया ऐं ईअं चई करे सख़्तीअ सां बहस करण लॻा, असां हिन माण्हूअ में कोई ॾोह नथा पायूं, छोकी इहो थी सघंदो आहे कि कंहिं आत्मा या कंहिं स्वर्गदूत हिन सां ॻाल्हायो हुजे। जॾहिं विवाद ॾाढो वधी वियो त रोमी सेनापतिअ खे इन ॻाल्हि जो डपु लॻण लॻो किथे इहे पौलुस जा टुकड़ा टुकड़ा न करे छॾनि। सो उन सैनिकनि खे इहा आज्ञा ॾिनी कि हेठि वञी करे पौलुस खे उन्हनि जे विच मां ज़बरदस्ती कढी अचो ऐं कीले जे अंदरि वठी वञो। उन ई राति जो प्रभु पौलुस जे पासे में अची बीठो ऐं संदसि खे चयईं, हिमत रख, छोकी जीअं यरूशलेम शहर में तूं मुंहिंजे बारे में गवाही ॾिनी अथई, उअं ई तोखे रोम में बि गवाही ॾियणी अथई। पौलुस खे मारे छॾण जी साज़िश। जॾहिं सुबुह थी त कुझु यहूदिन पाण में गॾु थी करे पौलुस खे मारण जी साज़िश रची ऐं पोइ कसम खाई करे ईअं चवण लॻा कि जेसिताईं असां पौलुस खे मारे न छॾींदासीं तेसिताईं अगरि असां कुझु बि खाऊं या पीऊं त असां ते धिक्कार आहे। जिन माण्हुनि इहा कसम खाधी हुई उहे 40 माण्हुनि खां बि वधीक हुया। उहे मुख्य याजकनि ऐं मुख्य अॻुवनि वटि वञी करे ईअं चवण लॻा, असां इहो ठाणे वरितो आहे कि जेसिताईं असां पौलुस खे मारे न छॾींदासीं तेसिताईं अगरि असां कुझु बि खाऊं या पीऊं त असां ते धिक्कार आहे। सो इन करे हाणे तव्हां ऐं महासभा जा सभु ॼणा रोमी सेनापतिअ खे ईअं दरख़्वास्त कयोसि कि पौलुस खे इन मक़सद खां तव्हां जे साम्हूं घुरायो वञे कि तव्हां सभु ॼणा पौलुस जे बारे में अञा सही तरह जांच पड़ताल था करणु चाहियो ऐं असां पौलुस खे उते पहुचण खां पहिरियों रस्ते में ई मारे छॾण जी तयारी था कयूं। पर पौलुस जे भाणेजे खे इन साज़िश जे बारे में ख़बर पई, सो उन रोमी सेना जे किले जे अंदरि वञी करे पौलुस खे सभु ॿुधाए छॾी। इन ते पौलुस हिकु सूबेदार खे पाण वटि सॾु करे चयईंसि, इन नौजवान खे सेनापतिअ वटि वठी वञ, छोकी इन खे सेनापतिअ खे कुझु ॿुधाइणो अथसि। सो उहो सूबेदार उन जवान खे सेनापतिअ ॾे वठी वियो ऐं उन खे ईअं चयईंसि, कैदी पौलुस मूंखे सॾु करे ईअं विनती कयईं कि इन नौजवान खे सेनापतिअ ॾे वठी वञ, छोकी हे सेनापतिअ खे कुझु ॿुधाइण थो चाहे। सेनापति उन जवान जो हथु पकड़े करे संदसि खे अलॻि वठी वञी करे अकेले में ईअं पुछईंसि, तूं मूंखे छा थो ॿुधाइणु चाहीं? उन सेनापतिअ खे जवाबु ॾिनईंसि, यहूदिन पाण में मिली करे ईअं साज़िश रची आहे कि उहे तोखां विनती कंदा कि सुभाणे पौलुस खे महासभा जे साम्हूं घुराए ताकी उहे अञा सुठी तरह उन जी जांच कनि। पर तूं उन्हनि जी ॻाल्हि खे मञी न वठिजांइ, छोकी उन्हनि मां 40 माण्हुनि खां बि वधीक ॼणा पौलुस जे मथां अचानक हमलो करण जी ताक में वेठा आहिनि। उन्हनि कसम खाधी आहे कि जेसिताईं असां उन खे मारे न छॾींदासीं तेसिताईं अगरि असां कुझु बि खाऊं या पीऊं त असां ते धिक्कार आहे ऐं हाणे उहे तोखां इन ॻाल्हि जी इजाज़त घुरण जे इंतज़ार में आहिनि। तॾहिं सेनापतिअ उन जवान खे इहा आज्ञा ॾेई करे रवानो कयईंसि, कंहिंखे बि न ॿुधाइजांइ कि तो मूंखे इन ॻाल्हियुनि जी ख़बर ॾिनी अथई। पौलुस खे राज्यपाल फेलिक्स वटि मोकिलियो वञणु। तॾहिं सेनापतिअ 2 सूबेदारनि खे पाण वटि घुराए करे
उन्हनि खे इहा आज्ञा ॾिनई, अॼु राति जो 9 बजे केसरिया शहर ॾांहुं वञण जे लाइ 200 सैनिक, 70 घोड़सवार ऐं 200 भालो हलाइण वारे सैनिकनि खे तयारु रखो ऐं पौलुस जी सवारीअ जे लाइ घोड़ा तयारु रखो, ताकी असां उनखे राज्यपाल फेलिक्स वटि सही सलामत पहुचाए छॾियूं। सेनापतिअ हिकु ख़त बि लिखियईं। उन ख़त में उन ईअं लिखियईं, माननीय राज्यपाल फेलिक्स खे क्लोदियुस लुसियास जो नमस्कार। जंहिं माण्हूअ खे मां तो वटि मोकिले रहियो आहियां, इन माण्हूअ खे यहूदियुनि पकड़े करे मारे छॾणु चाहियो, पर जॾहिं मूंखे ख़बर पई कि हे हिकु रोमी नागरिक आहे त मां सैनिकनि सां गॾु उते वञी करे उनखे बचाए आयुमि। पोइ मां पौलुस खे यहूदियुनि जी महासभा में वठी वयुमि, छोकी मां इन ॻाल्हि खे ॼाणनि पियो चाहियां कि यहूदी इन ते कहिड़ी ॻाल्हि खे खणी इल्ज़ाम हणी रहिया आहिनि। उते मूंखे ख़बर पई कि पौलुस मारे छॾण जहिड़ो या कैदी ठाहे करे जेल में विझी छॾण जहिड़ो कोई बि गुनाह न कयो अथई, पर यहूदी त पंहिंजे व्यवस्था जी ॻाल्हियुनि खे खणी करे उन ते इल्ज़ाम हणी रहिया आहिनि। उन खां पोइ जॾहिं मूंखे इन ॻाल्हि जी ख़बर पई कि यहूदी इन खे मारे छॾण जी ताक़ में आहिनि, त मां ओॾीमहिल ई पौलुस खे तो वटि मोकिले छॾियो ऐं इन जे मथां इल्ज़ाम हणण वारनि खे बि हुकुम ॾिनो कि उहे पौलुस जे विरोध में तुंहिंजे साम्हूं हर काई ॻाल्हि खे पेश कनि। पोइ उन सेनापतिअ जी आज्ञा जे अनुसार ई सैनिक रातो राति पौलुस खे अंतिपत्रिस में वठी आया। पोइ ॿिए ॾींहं ते पौलुस खे घोड़सवारनि सां गॾु रवानो करे जेके सैनिक पंधु विया हुआ, उहे वापसि पंहिंजे किले ॾांहुं मोटी आया। जॾहिं उहे घोड़सवार केसरिया शहर पहुता त उन्हनि उहा चिठी राज्यपाल फेलिक्स खे ॾिनी ऐं पौलुस खे बि उन जे साम्हूं पेश कयूं। राज्यपाल फेलिक्स उहा चिठी पढ़ी करे पुछईं, इहो माण्हू कहिड़े प्रांत जो आहे? ऐं जॾहिं उन खे इहा ख़बर पई कि पौलुस किलिकिया शहर जो आहे, त उन पौलुस खे चयईं, जॾहिं तोते इल्ज़ाम हणण वारा हिते ईंदा त उन वक़्तु मां तुंहिंजो फ़ैसिलो कंदुमि। फेलिक्स उन खे हेरोद जे राजभवन में सैनिक जे पहिरेदारीअ में रखण जो हुकुम ॾिनई।